संगवारी हो, सीजी नरेश में लाइव आप मन के स्वागत है। देख तो वो चालू होइस कि नहीं होइस? हाँ। यूट्यूब ला देख ना वहाँ। ओतका दिन काहे अनलिस्टेड में रहिस ना मोर, सीधा लाइव नहीं होइस। देख रहे हो भाई, ये लोग क्या क्या पहना रहे हैं मेरे को। मैं बच्चा थोड़ी हूँ। जुड़ गए। नानचुक बच्चा। खोल के देख। सब बर्थडे मनात हन, भाभी जी हवय दे। और ये सौरभ और भैया जी हवय चंदन। चंदन बांधे ना। और एला मैं नहीं जाना है कौन आगे भैया। ई हरे, चलो, चलो। ई हरे पूरा आयोजन करे तने दे। अरे मैडम भाई। बर्थडे उर्थडे के। रुक जा, रुक जा भाई। चालू है। ओती वॉइस ला कम करना। चालू है, बंद करना। केक मटा, चलो। बस एक ही तो टोपी है। ले चालू है। चल गा। चलो, चालू है। फूका। फूकना नहीं, काटना सीधा। हैप्पी, लेना है। Happy birthday. Happy birthday to you, Naresh भाई। Happy birthday, dear of Naresh भैया। गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामनाएं। खुश रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो। क्या हो गए? आजा। अरे यार, कैसे हो क्या? चल भाई। भागो, भागो। नहीं, नहीं। भाभी, भाभी पहले। चल। का सब झन खवान ने पहली मोला गा। चल। Happy birthday. खुश रहो, मस्त रहो। लीजिए भैया। Thank you. Thank you. Sorry Naresh भैया, थोड़ा सा कुछ करनी पड़ेगा। ले भाई, ये देख, चंदन भाई, याव। छोटे नरेश तक हमारा का। अब वो पकड़ना था, कैमरा पकड़ना। ला, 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 अरे, मोरे। तो संगवारी हो, आप मन देखत हव, बड़े नरेश ह छोटे नरेश ला खवाने वाला है केक अभी। Happy birthday. ये बात। Happy birthday to you, all the best. खुश रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो, आगे बढ़ो भैया, तरक्की करो भैया। आपके नाम से मेरा नाम बढ़ेगा। Thank you sir. चंदन। भाभी कुछ कहना चाहत हो का? सीजी नरेश के बर्थडे हरे ता। मैं का बोलूं भाई? हला। हाँ, कुछ तो बोलो नरेश, हैप्पी बर्थडे कह दे। हैप्पी बर्थडे भैया। Thank you, धन्यवाद। दादा, मतलब कुछ कहना? बर्थडे भैया। धन्यवाद। तो संगवारी हो, मोर दादा, हमर भाभी, दादा। सब जन विश करिस हे। ए भैया। मोर बड़े भैया ओती बर हे, दुकानदारी करत हे। चंदन भाई। Once more, once more. तो आज चला, एला नचवाबो आज ला। आओ। नरेश जी ल नचवाबो। चल गा, एती आना, एती आना गा। रुक जा यार, बड़े के ला। अरे नहीं, नहीं, नहीं। ज्यादा नहीं, बस थोड़ा सा। माँ कसम। तो अब बिट्टू भाई खाने वाला है केक। इतना बड़े केक? हाँ, सबसे बड़े केक। इतना बड़े मत खवा दे, बाप रे। आ, कर। मैं खवा दे यार, मोर बर्थडे। नहीं, मोर बर्थडे ना, मैं खवा दूँ। पहले हाथ ला नीचे रखना। आ करना जी। आ करना यार, आ करना यार। अरे आ करना यार। आ करना यार। तो हाथ ला डाल दे नीचे। नहीं, नहीं, नहीं कटा है, वो लाइव चला तो। चलो। आ, बोलो आ। Happy birthday. ये सब चीज ला पूरा आयोजन करे बर भैया धन्यवाद। लव you बाबा। हमार भाई, सबके भाई, बिट्टू भाई। आप मन के दर्शक मन। धन्यवाद। आप मन काम में बम, अतका क्वालिटी में दम। अतका सुघर। आपके दर्शक मन भी आप मन ला कमेंट के माध्यम से बधाई दे। मुंगेली से। एक ला खाए घर जाता लगाए के ना, थोड़ा थोड़ा लगाए। तो बहुत बहुत धन्यवाद। आप मन के दर्शक भी आप मन ला बधाई देथे। कोमल देवांगन हवे मुंगेली जिला से। कोमल भाई हमार, अच्छा, क्या बोलते हैं? भाई यार, हमार भाई। तो मीडिया प्रभारी है भैया हमारे यूट्यूब एसोसिएशन के, छत्तीसगढ़ यूट्यूबर एसोसिएशन के मीडिया प्रभारी मुंगेली से देखत हे हमार कोमल भाई। तो धन्यवाद भाई। और हमारे यूट्यूब एसोसिएशन के मीटिंग रहिस 8 बजे, मैं भुला गया कुछ कुछ कार्यक्रम में। मैं केक खा रहा हूँ। आओ, तो यही हरे, जब तक केक लगा देना और धर के लाने वाला यही हरे। नो, मैं नो। वैसे मैं केक बर्थडे बर्थडे नहीं मनाऊँ, खाए बर जाता भले। हम छत्तीसगढ़िया मन ह खाए बर अगुवाए रहिथे। है ना? जय जोहार, जय जोहार। देख कैसे खावत हे, देख। ए भैया, आना तो। भैया का बर्थडे खत्म होने वाला है, जल्दी आ। चले। तो बाद में हो जाए। नहीं, खा लेते। तो संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद। एक मया दुलार हाँ भाई, संगवारी हो, WhatsApp में, क्या बोला था? केक खिलाओ ना भैया। इंस्टाग्राम में सब। अरे। भुला गए था। नहीं, अब होती सामान लगा था ना। इतनी बार, इतनी बार, इतनी बार आप किया। मोर पास चाकू तो नहीं है, कहाँ निकाला है? ये दे दी था, एती आन, एती आन ते। अरे यार, मोर तो धारे में बेकार। हाँ तो। ये वाला पाइप लग ले ना। हाथ से उठाओ ना का। हाथ उठाओ। हो गए, देखो ना। जाओ, हाँ। अरे यार, मैं कहूँ, हाँ। छोटे से खवा, ज्यादा नहीं। बस, पाँच। ओती देख ना कैमरा तो। हाँ, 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 हाँ। हाँ, हैप्पी बर्थडे भैया। दबा बोल लो। दबा। हैप्पी बर्थडे भाई। लाइक सब्सक्राइब के बटन ला दबा। और साथ में मोर वो धो धुआ के आ गयो। और साथ में मोर गाना है, पीरित के हरदी। हाँ। और मोर संग नहीं, और ओला घलो देखू, नरेश भाई के साथ साथ माहौल देख ले करो यार। आओ। जरूरी है। देखे करो संगवारी हो। एकरे छोटे भाई कन्वर्सेशन करे करो। तो जाओ जल्दी से, नक्शा यूट्यूब चैनल है, तेन मा हवय बिट्टू भाई के गाना है। और एक गाना 1 मिलियन होने वाला है, तो जल्दी जल्दी ओला 1 मिलियन पूरा करो। और मया दुलार बनाए रखो। तीसरा गाना वो आने वाला है। करो भाई, और तीसरा गाना भी आने वाला है, वही में आई। नक्श। फिर से, फिर से एक बार अच्छे से, अच्छे से गा, चल। गाना मोर नहीं आया, मैं कलाकार हो रहा हूँ, मैं लिखती हूँ, कलाकार है तो गाना गाने लगी। सिंगर नो हो रहा हूँ। अच्छा। तो मोर तीसरा गाना अभी आने वाला है। नरेश भाई के जितना फैन फॉलोइंग है, सब झन मोला थोड़ा मया दुलार देहू, वो गाना ला आगे बढ़ाओ, जैसे दो ठो गाना ला मोला इतना प्यार मिले है, अहू गाना देहू। आई मोर गाना गात रहे, सुना ना यार, बोला यार। गाना मैं बाद में सुनाऊँ। अभी सुनावत इस गाना ला। आगे बात सुनाओ। तो पुराना गाना सुना दे एक बार, पीरित के हरदी वाले। नहीं, नहीं, बोला, जाके देख लो एक बार YouTube पे। थोड़ा सा दो लाइन गा देना था, ऊपर थोड़ा आज तक, आज तक। नहीं, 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 चल तो, चल तो, चल तो, चल। रंग दे, रंग दे। संगवारी हो, का कहना, आप अपना अब ये मोर इंटरव्यू माइक वाइक लगा दे। आओ तो बढ़िया, अच्छा लगत हे। और ये जो बिट्टू यादव है, जो देखा था इंटरव्यू लेत हे, तेने केक धर के लाए रही सब। मैं लेके नहीं आए, झूठ बोलत हे। नहीं, यही ला है और ये मीडिया वाले बन गए, झूठ बोलत हे। मोर गाना के बारे में का? और गाना के बारे में यही कहना है कि प्रीत के हल्दी है, ऐसे हल्दी लगा लगा के शालिनी विश्वकर्मा हीरोइन के साथ में बढ़िया दोनों को जोड़ी जोरदार जमत हे। गाना भी बहुत पसंद करत हो, 1 मिलियन होने वाला है। और एक और गाना है, 6 मिलियन से ऊपर हो गए। अरे बाप रे, वो मतलब 6 मिलियन बोले लगते, जाही वहां तक, मतलब लाख, लाख, 1 मिलियन होने वाला है, 6 लाख चल दे, मतलब दोनों गाना 1 मिलियन क्रॉस करने वाला है। अच्छा। हाँ, तो बस सब आप मन के मया दुलार हरे, जो इतना अच्छा मतलब व्यू जात हे। हाँ, भैया मन कह रहे सब। हाँ, देखैया। आप मन कह रहे, अब मैं तो फिर जात हूँ, काम करना है मोला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। टोपी पहन के ते काम और नरेश भैया ला सब झन विश करो यार, आखिर बर्थडे हरे नरेश भैया के। एक नंबर रखिए, मोटा, क्या बोलते हैं, छोटा भीम। छोटा भीम। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ये छोटे से हमार मन के बर्थडे वाला जो कार्यक्रम है, जन्मदिन वाला कार्यक्रम है, कैसे लगिस आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। ज्यादा नहीं, हमन छोटे मोटे आदमी हरन, ज्यादा यूट्यूब से पैसा से आए नहीं, बस छत्तीसगढ़ के लिए लगे रहिथन। बताया नहीं। छत्तीसगढ़ से लगे रहिथन काम करत, तभे तो हमन आज आते बताया नहीं। दी, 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 दी। जेकर बात हम तेकर इंटरव्यू ले लेथन और इंटरव्यू बना बना के वीडियो डालथन, बस वही काम करथन। तो बस, और चंदन भाई ला घर जाए बर टाइम होत हे, कैमरा पकड़े हो हा, तो वो कुछ कहना चाहत होही तो ओकर से सुन लेथन। हाँ। और ओकर भी चैनल सब्सक्राइब कर दू भाई। तो चंदन भाई का कहना है? सबले पहले तो आप मन ला बधाई दिया जन्मदिन के, कामनाएं गाड़ा गाड़ा बधाई। अपन जीवन में अनेक तरक्की करो, छत्तीसगढ़ महतारी के अपन सेवा करत रहो। अपन के चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ के नवा से नवा पुराना कल्चर ला लेके अपन चलत हो, आगे मोला ऐसे लगथे कि आप मन चलत रहो, वही छत्तीसगढ़ ला एक नया अच्छा लोगन ला का कुछ पुराना तारीख के जानकारी आपके माध्यम से। बहुत बहुत धन्यवाद चंदन भाई। अउ हमर मितान चैनल ला संगवारी जतका जन देखत हो, जल्दी से जाके सर्च करो अउ शेयर कर दो, वीडियो मन ला शेयर करू, चैनल ला सब्सक्राइब करू। का कहना है आप? दुर्गेश कुमार, का बोलना है? कुछ नहीं कहना है। हाँ? कुछ नहीं कहना है। कैसा लगिस? कुछ तो बोले। अच्छा लगिस। केक? काकर बर्थडे आज? काकर बर्थडे? पापा के। हैं? सीजी नरेश। कौन है? पापा। ऐसे? तो कैसे लगथे तोर पापा इतना मतलब आगे बढ़त जाथे तो तोला कैसे लगथे? तो स्कूल जात हवे तो तोर तो तई नाम चलत हे, नहीं? नहीं चले? नहीं गा, अतेक हम फेमस नहीं है भैया, जान लेते। तो ये बचे वाला केक है अभी, तो जल्दी जल्दी ऑनलाइन खा लो और मिलथन। खुश रहो, मस्त रहो, अउ अपन मया दुलार देत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वंदे मातरम। और संगवारी हो, एक चीज अउ आप मन ला दिखाना चाहत हूँ मैं, बाहर से पहले आत हूँ। ये रायपुर में आप मन आहू कचना के पास में, तो ये कचना फाटक हे एती बर दे, और यहाँ पे सब्जी दुकान हे दे, इही मेर हवय the CG king 04 dhaba हे, और ये अपन बिट्टू भाई के हरय। आप मन जब भी आहू तो यहाँ पे नाश्ता पानी वगैरह वगैरह कर सकत हो। और ये चाइनीज़ आइटम जो है यहाँ पे बनथे, मतलब एक प्रकार के नॉनवेज मिलथे, नॉनवेज खाना वाना, तो आप मन यहाँ आके खा सकत हो। और देख सकत हो, the CG king 04 के नाम से है। तो आओ और यहाँ पे ये देख सकत हो, और छत्तीसगढ़ी फिल्म के प्रति एकर दीवानगी, हिंदी छत्तीसगढ़ी हे दे। देख सकत हो पोस्टर के माध्यम से, अउ नवा नवा अभी लगने वाला है, निपटा दव का मामा कहाथे, अरे शंकर फिल्म आने वाला है, ये अपकमिंग है, एकर पोस्टर बन गए। और बिट्टू भाई खासियत है कि वह पिक्चर बने के पहली पहली पोस्टर ला रिलीज करथे, पोस्टर रिलीज होथे तेकर बाद फिर बाकी फिल्म बनथे। और सीसीटीवी कैमरा के निगरानी में है, वाईफाई घलो आप मन ला मिलही, आहू तो यहाँ खाओ पीहू तो ये ओखर जगह है। और ओखर बाद ये यहाँ पे बनथे खाना पानी, और ये ओखर पूरा किचन, और ये साइड में है, बैठ के आराम से खा सकत हो। यहाँ पे कुर्सी उर्सी लगे, मस्त कलरफुल लाइट लगे है, और यहाँ पे भी अंदर सोए बसे के रूम है। और ये हमार आदरणीय भैया जी है, पूरा व्यवस्था किचन के यही संभालथे। तो चलो बिट्टू भाई, मिलते हैं। चलो भाई। मम्मी, हाँ। Good night. अरे, आने वो देखिए, कभी देखिए।